सिंध टीवी न्यूज़ नेटवर्क जे सॾ ते कोटगांव शहर जे नाले वारे दी लारल एजुकेशन सिस्टम स्कूल में हर साल जीअं इन साल बि स्कूल जे प्रिंसिपल मोहम्मद असलम क़ाइमखानी पारां मज़लूम न्याणियुनि सां साथ जो वचन सिरे हेठि शानदार सक़ाफ़ती तक़रीब मुनक़द कई वई, जंहिंमें सक़ाफ़ती वेस वॻा पहिरियल शागिर्दनि टेबलो तक़रीरूं पेश करण समेत क़ौमी गीतनि ते झुमरूं हणी रक़्स करे तक़रीब खे चार चंड लॻाए छॾिया, जॾहिं त शागिर्दनि पारां तक़रीब मल जो मलाखड़ो जो टेबलो पेश करे सक़ाफ़त खे भेटा पेश कई। असांजे स्कूल खे 3 साल थी विया आहिनि। असीं कोशिशि करियूं पिया पंहिंजी सिंधी सक़ाफ़त जे हवाले सां जेका बि पुराणे ज़माने जी जेकी सक़ाफ़तूं आहिनि असां विसारे छॾियूं आहिनि उन्हनि खे उजागर करियूं। पहिरीं एॾा प्रोग्राम कोन थींदा हुआ, हाणे 2-3 सालनि खां ई सक़ाफ़ती ॾियारा जाम थियनि पिया। ही सॼी क्रेडिट वञे थो सिंध टीवी न्यूज़ जो, सिंध टीवी न्यूज़ खे ऐं उन जी टीम खे। आज हमारे स्कूल में कल्चर डे मनाया जा रहा है और हमें बहुत मज़ा आया। आज स्पीचेस भी हुई, टैबलोज भी हुए। तो प्रोजेक्ट जो डी मला रहे हैं पंहिंजे स्कूल में ऐसे तमाम घणो एंजॉय भी करे रहे हैं। डी के असां तकरीर वगैरह भी कयूं, टैबलोज वगैरह भी कयूं। असांखे अॼु सुठो महसूस थिए पियो। असांजे स्कूल में सिंधी सखावत डे रखियो वियो आहे ऐं असां अॼु परफॉर्मेंस भी कई आहे। कैमरामैन शाहिद ख़ास के लिए हसन क़ाइमखानी सां गॾु जावेद कालरो, सिंध टीवी न्यूज़ कोट गुलाम अहमद।